कितना बढ़िया लागत भात भून के खा तनी से में गद्दा रहता और मजा आई। टमाटर तनी रही टमाटर बाद धो देनी हम मुर्गा में डाले खातिर इहे तो कह जाला हो। अरे हे जी बैठ के तू भात खाते ही हम भूंज भूंज के आहू हम तोर मरद माराए से बचल है मार के अब से कपार हमार फाड़ दे रही बताओ छोटकी आइल बिया ऊ काहे रानी मारतिया जमीन के विवाद खातिर उ मारत ऐसा उ लाग गइल बा इसे एकदम तुलना में जमीन विवाद खातिर सोचत आइलो रे बुचिया कि हम जैसे रखी वैसे रहन जा। हां रे दीदी हमनी के ओइसन में कि ना है कि शासन में रहम जा बुझा तक कि कपार पे चढ़ल बाइलो खाए के ना दिन तो खाइम जा ना का कुल लेके खा जा कनी के ढेर मन सहकल जाता के बताओ तो अब बिया हो जी तो हमनी के हे जा एक बारे ना तो ससुर ना आए पूछऊ ना आए हो जाइन लोग के मरत आइ लोग के जियत आइ लोग अपन ससुर में अपन रहल जाला अपन रहन चल सुधार के रहल जाला। ई त ठीके कहत देखत ना कुछ कैसे करतै सन जानत ऐसन कि हमनी के शासन में रहसन जौन कहीं जाऊगे करसन बाकी हमनी के उस सामने उ बाजा ना बाजी कनी के खोरे बुझे खो खो खोते हैं खो हमनी के त ये त प्यार बा एगो रे बुचिया खानी जो हमनी के कतना नीमन से एके में खाए के मजे अलग बाटे ना। हां रे दीदिया जानते से उ देख के जरे लिसन हमनी के कि कैसे एके में खाली सन आ कैसे रहे लिसन कोनो जानी के अपना आगे ठीक है मत दी है बोलिए सनु धा के हाथा में मोड़ दी हम तो सही करेनी ढेर उनका लोग बुझाता कि शासन में रखें जा चाहे कुछ करियन जा जो हमनी के शासन में रहे वाला नहीं खी जा ई हमनी के घर द्वार उ त का जाने कहां से आइल बई जा उनका लोग घर द्वार एजे थोड़ी ह ए दीदिया बड़े भौजी बाई नु अपन लइकावा के नु कटोरी में काढ़ के धइली ही कहे न मुझे ढक झोटाला सार दे देख के रह जतनी बताओ तो गोइनी अच्छा खा ले तब उनकर पाई लगावल जी उनकर आता ना हिम्मत कि हमनी से बिना पूछले खाना काट के डेढ़ सिंह के नीचे आ पलंग के नीचे धरताड़ी कौन का बताओ जाता कनी ढेर रंगबाज बनताई रंगबाज हमनी के नहीं जे बनत रंगबाज रहुआ दोनों बहिन बनतई जा काइलू ओ फेरैलू बड़ू ढेर अही दादा फेरैलू तार के ओई घर समझैली नु हमरा के सामने मत आइहो तो मतलब हेटा ना निकाल के पीस खाते निमन का करतई जा तारा का का छोड़ दी जा कि चूसबू है मुड़वा कहनी है कि ना कि आप भैया खातिर रख दिया का मुड़ा चूसे नी हां ला है झूठा अब कहिया ने ला मुड़वा का जानी कहिया कनी के दूर विपत्ति के शादी बियाह होई के कनी के जाके के करे के विपत्ति अब ये चाहते ही घरा में से निकाल दे बढ़िया धके का है हमनी के घर कर लगे का निकाल तो निकालबू ना तोल के घर द्वार में थे जा तल ई त तहर ससुरा ह ससुरा के लगी मतलब ना तू का कर ली तब रवो सब के शादी बियाह हो जते जगह आम जे चाहे आप ओ जगह तरह सब को घर द्वार ना रही ए जना हम जा हमनी आप ऐसा का वैसे हुकुम चला के रखत है जा बोली जा ना लकता ढेर हुकुम गोलू के ना गोलू है जैसे जना घर जे बुझे ना अगर बास ना होई निकाल दिए सुन घास को खूब सारा पर डम के सारा पर डांगर मुहल बाकी मुई बाप रे बाप कहानी आवताटे कहानी आवता पढ़े लिखे के बात भइल त पिछवाड़ी जाता जरे वाला के और जरावल जाला और चूस चूस के खो तू का हमरा के जराइबू हो तू का हमरा के बेटा भातार ने कसर के का जरावे वाला कि तू हमरा के जराइबू दू छोड़ी के लइका लइकी है कला कि दू कौड़ी के जन अभी अथु ना भइल दू कौड़ी के रहती त मुड़ा चूस सकती हम ना इनके मुंह में लागला के कन के बकार के तना कन के चाबत रही लिसन खात रही लिसन विपत्ति सन जे तने जराबू नु तने खाइम जा और तने जराइम जा एक बोलती है त एक लाख सके को नुक्सी निकालत रहता जाया हमनी के बोलिए रोक लेबू का हमारा कवन हिम्मत बा की बोला हमारा कवन बात बा की हम बोला हम आए हमारा कवन हिम्मत बा वे तो कहते धक जीविए कबार दे जीबिया वाला तू कबार देबू गयो कबारे बोली जा मत दा तो कुल खाले बन जा के हां में लता रगड़ कैसे कचट दे तू जानता नहीं हमरा तू तो देखाते बा के कचटा तके अभी मिशन जब माछी लेके अभी मिस्सा जी करे देखो देखो ने कली समझ आवे जिसका रही और जाके ध दे जा धुरा क के और करिया नतिया ओतना कटले रहल हसन एको देता हसन न मांगते रही गुनी अरे बुचियो असनेवा अरे केने वैस रे
ई का चिल्ला तनी जी मम्मी जी अरे हाँ ये देखो तो खूब हमार हाथ ना कटल सन एक कोनी एको नतिया ना देत सन एगो छीन के 20 नट के लेके वाले लेके ए मम्मी जी लेकिन कुछ कही जवन रवा बेटी खातिर चिल्लाई ना उहे वैसे ही पतोहिया ने के चिल्लैले रहती त कितना निक लागी अरे त अच्छा ई बताई रहुआ कि और बेटी बाई जे दोनों है मछरी बनल हटे बनल हटे ने कितना आदमी चाह के बनैले हन कि जाए त भर पेट आदमी भोजन करी हन अपना मन के दोनों लड़की निकाल के चटपुट क के कराही रख देली जा निकली जा पर बुझाए द लइका बैसन बुद्धि नहीं के कार के खा लेते सन सियान ऐसन बुद्धि हो जाई देखी मम्मी जी हम ना भीतरिए से आन बढ़ी जाई वो समझ लेम रौरा अच्छा काहे कि बोले खातिर पुरानिया हो गेल चुल्हनी जो ने हिसाब भइल बाटे उ लइका कहई हन जा जी अच्छा ई बताओ लइका भी तबे न कुछो बोल देती हम कम लेके तो ओकरा बुद्धि रही तो ऐसे करी आर सियान ऐसन बियाह शादी हो जी अपने घरे चल जैसे खुदे ना बोले ऐसन एगो नहीं दोनों के दोनों वैसे ही एकदमे बानी जा जैसे आगे से जाए वैसे ना पीछे से जाई हन जा अच्छा जा तो समझा दे कुछ बोल नहीं सन के ना के बोल हमरा नहीं तो नहीं की कनेवा के बोले तड़ी जा अहि रे निक माई, बाटे बहुत का कही उन्हें नहीं न चन्न कन्या बिया हमनी तो देखा सहते सहते हम तो सहता ही बनी जा अब वो आइल भी तो देखी त का कही ये ना अरे कही कि हम हमर नंदी कितना है हरामी बैसा एक कनी हम समझाओ तनी कतनो समझाओ तनी लेकिन कुछ कहे कनी के नहीं से रह पावत का करी ओतना समझले तो छोटकी भौजले मत लग बड़की तो समझदार बैसन समझ जैसन तो लड़का के बुद्धि बोलबो करबू से दूगो बात तो सह जाइए सन और अभी नया नोहर बिया कुछ उल्टा पुल्टा बोल देबू से तू खिसिया न जाई दुख न मान जाई काहे ना दुख मानी जी ओ अभी खइबो ना कइला सिया हैं सब का कोई करत खियाही में ऐसा? रहे वही निकाल के अपने से दोनों बहन बैठ गई जा कराहिए भीरा लेके कहाँ बैसन खात रहलिए जा आपका हम जा कहां बड़ी जा धरा तो धरा छोटकी रख हमरा ही सब हटाई तब खिसियाइला ले कुछ होखे वाला बा हो खिसिया तड़ू इयो हाथ में धरा में यहाँ से झपट के आ छीन के लेके भाग जिए तो कौन काम के बाटे नाम हो जाई कि फलाना बो के देले रहनी हां छोटकी के दे दिहला खाली है अब नहीं के खाना खइले तो ओ इति कर बुझा हां तड़कुले खिया के ओकरा जियाई बड़ा बढ़िया कही कि ससुरवा हम नए नोचर में आई रही तो तड़कुल खा के हम जियत रहनी हां तो अभी ये नु करब तो फिर से जाकर लियाई मुर्गा मछली कहा जे तो लिया दे तनी बना के खोया जा हम कहले कहे जाई जाई अपना बेटी के समझाई अपना बेटिया के तो ना रहो समझाई कि हां रे तो हम लोग ऐसे काहे करता उसन ओकनी के समझाई ना तू देखेलू ना कल ना परसों दिन मरले रही स्नेहा के कितना अच्छी के मार मारे रहती बढ़िया तो अगर कते मम्मी जी खिसिया दिन तो मारे लगी ना ऐसे ऐसे करे लगी ना अपने बचैबो कर बुझा फिर अपने लहकैबो कर बुझा ए बेरो खेलो वड़िए कम छोड़म ना उनकर ना झोटा में मार पर गरिया सलाई देले बरम हम फिर से समझाई ना उनका सिखाई ना ना बतियाओ तो छही तर केतनो बतेबू तो अपना बेटिए दे ना पटिशन लेबू आज चला हो एक इनका भी बोले में बकर बकर करते ही रहबू कोनो असर पड़े वाला है नहीं खे ना बेटी पर आ ना मतारी पर कहाँ बानी जी सुना तनी रघुआ दौरी हमार बात लगा कि नहीं की सुना अपना मन के काम करत रहतनी ना करी रहो हमार थोड़ा ना बात सुना अपन बहन के बात सुना जितना रघुआ के शासन करे के बानू उतना रघुआ कर ली दिमाग रघुआ पगला के दिम के रख देतनी ये शासन करता प्रशासन बोला बताओ हैं रघुआ के हम देखतनी काहे बहन के रघुआ डांट नहीं की सकत कि का होता का नहीं के होते बहन के डाटम की तारा के डाटम तारा ना कहे चाहिए राजा मछरी बनौले बनिया के खालो मछरी में आग लग जाए सर मछरा मछरी में जगरा का दिन के मछरी जुड़ते नहीं के दूसरा कोई खा लेता टेट में बनावत तो कवना उसु के आसाबारत खाती बताई ना घर डोला देली सब पूरा हिला देली सन एका मतलब रहुआ जान गई बानी तो माने बाकी बनी हमर कान ना हो जान दो सब के कान हो हां त साफ के कान है ना त बोल नहीं की सकत कहिया बोलब बोली नी ना हम सीधे काटे नी यही त काट दी जाए हिम्मत बा हिम्मत के हमारा दास मत दो मर्द है हम बाबा ना कहिया से रहुआ मर्द हो गई जी कहिया से हेता दिन से बहिन कांड करते सना पते ठिकाना नहीं के कांड से मतलब नहीं खे छोटा छोटा कांड के हमनी लेके ना ढोइला जा कम से कम बड़ा कांड करो रहुआ कहा कुछ अथु कर रहुआ थोड़ा ना रहुआ का मतलब आट रही मतलब मत करो देखो बहिन के रहुआ डाटा में बताई ना बहिन के डाटा में
का तारा के डाटी तारा के डटे हमरा के रोका के डटम हम ओसन गलती काम करते नहीं कि हमरा के डाटम ठीक बा करो हमरा हिम्मत कटे करे भरे घर में के करवाई कदी का सोच जेकरा हिम्मत बा ऊ अपन करे चाहे मत करे अभी पेट ना भरल हो पेट का बना कौन चीज के भरी जी बताई ना कैसे पचावत तब हमार नहीं बुझा हमें भरल बताबे न निकलता भरल बच्चा भी नहीं गला ताटे करो तैसा कौन के तो कौन दिन करियो हम बताओ हैं तो रउआ न जानम क दिना होता टे क दिना ना बताई ना तो जो दिन बाई सब तो ये दिन करियो अभी यही नहीं शादी शुदा ना की जात जब ला शादी ना बल तब तोड़ते रही जा अरे वो देखत रही तो काहे कैसे कर- तराता कैसे खावाता टे काले को तो चल जिया सन हमारा दो, हिम्मत पकड़ा बाटे वाला। हमारा हिम्मत बाटे हिम्मत के बात हटी हटी है ना हेते द कहते तनी चल जिया सन सबीरे नहीं खेर वो भी सबीरे सब बाटे खाली रवा माँ या बेटा सब बहाना क के बैठा रही का बा जवन नहीं के तवन बाटे काम ची नहीं खे हैं घर में ना कोई बोले के बना अपना मन के बेटिया भइल बड़ी सन हिती को पापी कहते सन जगह जमीन लिखवावे के हे जाके हे जा हमार घर नहीं खे तो माने- बिना मान मतलब के हमें जाइल बानी तो यही सन कहता नहीं देखो ले लिया सन नहीं जा हमरा डर बा तू अपन बाबू ले कह तो हमरो के द न देखो फूटी कौड़ी हमनी फिर ना रोड छाप हो जाए हैं हमार बाबू का करियन जे ते बाबू के देवे के रहे नु सब कोई हड़प लेलस बाबू से हमार कह के का? गाड़ी चाहिए सिकड़ी चाहिए हाथ में के मुट्ठी चाहिए गाड़ी चाहिए फिकड़ी चाहिए फिकड़ी चाहिए कइले बाड़ू जय बहन के अपन बोले जाई बहन के बोलो हम बोलम तो गोड़वा सा टांग के ऊपर पटी ना अब बांध के लागम मारे घामा मेनू मई मिजाज फरहर हो जाई राउर भइल बानी रे वो हमरा के मार खाती तहारा के ना मरे तहारा के कतना मारी रातों मारी दिनों मारी दोपहरियों मारी कतना मारी हैं बुदाई बू कहियो हमारा बुध बुधाए के समझ नहीं के जाई अपन बहन से मिली भेंट करी का कर दे तू कैसन मेहरान होई जाइए वो घर में से निकल जाए तो ये हमार जीवन शांत हो जाए तो हमार कर जीवन है हमार कट गुजर तोर जाए कर कर जीव रहे तो हमरो रही हटी, बेटा को जय तोरा दी। ना बुझाला तर बढ़िया लगती आई है ने कॉफी में अरे वो से हम का बतियाई हमन ला बती दे के का हम रे। बती भैया ले अपना हम का अपन भैया से बतियाई हां तो बतिया तो नहीं हमारा लिए का दिक्कत बा कुछ हमारा में कमी हो गए तो दवाई भी करा दो ना हमारे में कमी नहीं खे नहीं के यार जौन लूर बानू एने ना जाई मोले पे जाई समझ जा रहुए भइल बनी हमरा के मुंह आवे वाली बताई ना बड़ा कानून कर कन जाए आवे दू को उठले हड़ बाड़ी जा ना कुमार में का करतई जा अपन बहिन के जाई देखी का करे के बा का नहीं करे हमार बहिन आई रहे हो दादा यहाँ ड्रेसिंग में नथिया हार छोड़ के चल गई बिया गई रहे मौसी के घरे बियाह में तो अब ई जाइम तब नु अब आइम यहाँ के गाड़ी पर से कबो छुट्टी लेम तब नु नैहर जाइम तब भेजबाई में घर में तो हमारा होते बाटे ऐसन हमार भाई भौजाई कबो ना नैहर में कैले हो असन हम हेते गो हो गई बियाह शादी हो गई लड़कोर हो गई आज तक ना देखनी ऐसन आई अब नैहर ससुरा में हम ऐसन ऐसन कांड देखे लगनी है जो दू जोड़वा बेटी भइल बैसन है ननद आँ दू जोड़ा नंद भइल बड़े के जीव का काल भइल बाड़ी जा तो यही अपना सोहर गावत रहे बूढ़ी कहते यारे दादा ई गली गुच्छा में कोनो दू जोड़वा लड़की नहीं खेबे दू जोड़वा लड़की हमार भइल बियाह हो भाग बा 52 है भइल ही न बाड़ी जा क्या आदमी के भूखे रख देव तड़ी जा वे नु कहतई 52 है सनी काय आदमी बोले कराही में लेके अपना मने खात ऐसन कराही में उठू करत ऐसन बाप रे बाप माई ले लेके ओने से समोसा ह जिलेबी ह पकौड़ी ह खियावत या तो बेटी अब के पार कोनो चल ले भाई मत रहली ह बूढ़ी हां आहो कने तड़कुलवा त कल परसों हम कहले रही कि उनका से दर्शन से मांग के लाइन त तनी ना एगो लेके आइल बड़ी कहते कि कटाई त लूट पटाई एकदम हो गइल हम कहले अजी ई बताई कि और लड़की के लूर लूप अथी खराब बा कि नहीं दोनों लेके बैठ गेल जेकर आइए फिर वो जिगवे सब काज कुछ के हाँ खाए तो ला मैं बड़ी दू जा। गो आँख लिकली एगो उ लिही एगो उ लिही इनकनी जनी के माई बेटी के बुद्धि लूर लुफुत बाई मुँहले पर जाई उहे बतिया बाटे ना तो ठीके होता जवन होता तवन ठीके होता टे ये कन्या- का कहता ई मम्मी जी कि जाए तो कनेवा के कह दी ना खइले नहीं खेते कि हइये वाला तड़कुल खा लेवेला बताई तो तड़कुल से पेट भर जाई आ कहला पर मरचाई लग जाई बेटिया ने एक दिन भूखे रही कि सुस कहते मार और सुती हसन हो हाँ सुती हसन चढ़ के ले जा तड़ी जा बड़ी कनिका के साग सब्जी ले के बा हो हटी न चिरौगा बेटी से पूछी का हो खैला के खैला कर देल बउजा का टेम्परेचर हमर हाई मत करी बनावे खातिर
के आदमी नौकरानी ऐसे बनावत ना बेटी लेके कराही आता साला बैठ जाते जा राजा रानी है जका अपन बाप खाती होयन जे पापा के परी हमनी खाती ना तो अपना अपना बाप मतार खातिर सब कोई पापा के परिए रहेला। तू अपना बाप खातिर होइबे करबू। तू बाईस तो के मार के काट के फेंक दी खाए वाले बाईस तो खए से ना काहे रे ना परी सकेनी हां खिस्सा में कहल बाकी सिखले में बेचा लो हाटी ना बेटी बने सुनाक्षी सिन्हा उ है खिस्सा का कहले भतर भतर काले वालो हो माने बुझात नहीं था को खलोरे के तू हमरा के बात सुनात ना तू खाई जरूरी ना रे खाई जरूरी ना है माने पेट बेटे तो खाइम ना मुंह बेटे तो खाइम ना ओए खातिर हालक भइल बा दूध को हमर बेटी के देख के जरूरत रहत सब खेले वाली सुनाता या कुल ठीक बाटे नु ढेर भतर भतर मुंह चलता नु चुप रहबू तहार कौन जानी के मुंहवा नहीं के चलत चुप रहबू चुप रह बेटी टेटी के इतना बोले के ना चाहिए ना तारा बोले के चाहिए तारा हां तो वे तो हम कहत है कि जितना बोलत रहू ना त हमनियो कोई के बेटिए रही जा क्योंकि बहिने हमर रही जा इज्जत उतरवाइले बड़े असगवा हमर इज्जत बात करवे खातिर कत नहीं बोलत ऐसे खइला पियला खातिर कहता ना ए जे तरह न जायज बात बोला तनी खइला खाती बेटी बा हमनी के बोला तनी जा कि कराही लेके बैठ जा तड़ी हैं अब ते काहे कराई लेके बैठल रे तोरा कोई दिन सब बोले कोई रही खा ले रहे तो कराही लेके ना बैठ जल जा उस सवती सवतीन हो जा सब डाह बैजा घर में तू बड़ा का जने का बाप से कह के जंग पे बियाह करवा लगा जा जाई जी से कहत तू न ही चल जाना अब तू ही कहाँ चल जाना जाई? यार अब भैया पे रह जी हां हेतना बोले जला अरे हेतना बोले काहे जला ना बोला जा चबा जा ना हमरा पची चबाइए जाई चबाइए जाई चबाइला के रहती चबाइए दे ए देखो तारी ना देख ली है अरे मोय ना चुप रहबू से ना चुप रहबू से ना चुप रहबू से सभी के खावा हो जकरा सुधारे के रही बेटी के होने ओको छाती पर चढ़ के हल हल खून फेंकवा दी हमारा चलो चुपचाप रहो इनको कहा हमनी के समझाइम जा अरे दादी हम मर के हमने के करिया सब तू लागे करिए के ई करिहन लोग बुझाते में का ना करिहन लोग अभी नहीं कि जल करत त सदी हो जाई त करिहन जा का पूछबो ना करम तहरा कुछ बना करत ऐसे तो अभी हमनी हम कहे जी लिखित दे देनी कि हमर बेटा के चाहे हमर बेटी के बियाह होई गांव घर के फुआ बोला के करवा दे नहीं त माटी के फुआ बना के जगह में नहर खनवा दे मगर हे दोनों चंडालिन के बोलना बोलाई में नहीं किया के तो बोलावे जाता के तो पूछे जाता के त आई तू कहू ना आई तू कहीं ना ई रवा सब के त औरी नहीं के बुझा जी का बोला तनी अब रवा सब बड़ भौ जाई ना हो जा हां बड़ है त का एकने तू जा हम समझा दे तनी जाते जले ना तो हम त जाती बानी तो काहे तारा से ढेराई नहीं थी ना डराई बुका है ते बानी अरे अरे मोय ते कहा तनु कि ते चुपचाप रहो ते कहा तनु ते तो बार-बार कहा त अरे चुपचाप खेल रहो और या होती होती बाऊ सन अकाल बोले हम मर हिर जब ते कोनिए के बियाह शादी करे के बारे तोरी के काहे तू ना इति कहले बजन डाउटा हो ना हमरा के जे तो समझ जाई काहे का मार जीबे ई तोर घर हमनी के घर हमनी का भी भाई भाई के हम जानत नहीं कुल हेकर सिखावला पे करते कुल तो मन करते करके मार दी के होना का पाट सिखाओ तो हे करो के खेल बढ़िया का सिखाओ तनी चल पढ़े लिखे के नहीं के बुझा चल चल सब ई तो हमनिए के कब हुफत रहे रे जब पता ही इनके ना रहन दे